म्हारी दुकान में तो ग्राहक घणा आवे, थोड़ा कम कर दो, थारे 1.25 मणी प्रसादी चढ़ाऊं। अब जो नहीं जानते, अभी से मेरा चैनल है, उसके ऊपर ओके करो, सब्सक्राइब करो और मेरे से जुड़े रहो। म्हारी दुकान में तो ग्राहक घणा आवे, थोड़ा कम कर दो, थारे 1.25 मणी प्रसादी चढ़ाऊं। एड़ी प्रसादी कोई बोली? के बापजी, माताजी, मैं तंग रह गयो हूँ, म्हारा मुंडा हूँ तो ना पाड़ीजे कोनी। थों ई जणों ने मती मेरो जको कोई जिने ग्राहक नी वटे मेल दो, म्हारे ग्राहक घणा नी सहीजे, म्हारे दाल रोटी मिले री है, अपने तो कम पड़े बस। कोई तो कह दो, कोई तो कह दो, जितना दिया ईश्वर ने मेरे को, उतनी मेरी औकात नहीं थी। कोई तो कह दो भगवान को जाके कि हे परमात्मा, जितना दिया तूने, उतनी मेरी औकात भी नहीं थी। पहले बात तो नहीं, कम पड़े साहब, कम पड़े। रोज रोवणे ही रोवे। एक दिन के 7000 रो धंधो वे, दूजे दिन 3000 रो वे, तो के कीं न कीं लाग गो। काई करनो रियो महाराज? अने 25,000 रो रे जणे, उण दिन तो नी कहे कोई टोटको कर दियो, म्हारो तो धंधो घणो रेगो आज। जब माइनस में टोटका हो सकता है तो प्लस में भी टोटका हो सकता है ना, ये भी तो प्रॉब्लम हो सकती है। एक लाइफ में ध्यान रखो, कोई भोला भगत था, भोला, एकदम भोला आदमी, और भोलो भोलो रिया करे महाराज। सात आठ भाई, उनमें एक भोलो, और इत्तो भोलो कि कमाई रो 1 रुपयो नहीं, अने खावे सबहूँ ज्यादा वो, सबसे ज्यादा खाता है। एक दिन समय रो संजोग, सात आठ भाई पंचायती करी कि यार यूं तो भोलियो अपने देवालिया कर दी, वो तो खावे ही घणो। बस इने खाते ही रहो, खाते ही रहो, खाते ही रहो, मना ही नी करे। तो काई करो कि इने कीं न कीं तो समझाओ। जणे एक दिन भेळा न के भोलिया, के हाँ सा, के तू मने देवालिया करी। वो के आपो तो किने कीधे ही कोनी। के कीकर? के तू खावे घणो। वो के यार भावे जितो तो खावण दो कम को। अने ईमानदारी री बात कहूँ नी कि मैं धापूं ही कटे पहली बात तो। मैं तो एडजस्ट करे रियो हूँ, आवे जिन में संतुष्टि करूँ, जिन दिन मैं धापगो नी, थारा तबला ऊंधा पड़ जाई। भीवजी वालो हिसाब, भीवजी क्यो नी, कदी नी खाया खाणा धपाणा, कदी नी सूतो नींद अपाणा, तिसनी भागी म्हारे होद अपाणा। कदी इसमें भीवजी कहते, भीवजी ने क्यो हाच बोल भीवा, भीवजी क्यो मैं धापन रोटी आज दिन तक नी खाई, मैं कड़ाव रा कड़ाव चट करता आवतो, भंडारा करता साधु संत, मैं लारूं जातो हेंग निवेड़ी आवतो, पण म्हारी भूख मिटी कोनी। मैं धापन कदी नींद लियोड़ो याद नी आवे। और जिन दिन तर लागती मैं सरवर जान मुंडो टेकतो, पूरो सरवर ही पेट में घाल देतो, तो यूं लागतो तर भागी कोनी म्हारी। महाराज, भगवान की लीला देखिए। इन भोले आदमी जो भोले क्यो रे, इनो कोई सिस्टम रहे तो बताए लो जो करूं, कि सिस्टम वही जे मुंडो ले नटू जा परो। इनो मोटो कोई सिस्टम नहीं है। तू मारो पीछो छोड़ ले जणे क्यो रे भाई, राणा जी के जठी उदयपुर, क्यो रे हमें रात पड़ गई, मैं सुबह निकलूं। सुबह रो टाइम रियो, भोलियो के मार्ग तो बताए तो गेलो, मैं तो गांव रा कदी गलियों ही नहीं देखी। किन मार्ग जाऊं? जणे कोई अनाड़ी आदमी कोई छीजियोड़ो, जो लंबो, क्यो रो लंबो हेरियो, इन हेरी हेरी जाइजे परो। हेरियो कटी कोटा वालो जो जंगल हमी जावे। बठूं गियोड़ो पासो कदी नहीं आवे, क्योंकि जंगली जानवर रहते हैं। क्यों नी बेड़ दी इन्हें तो। पण कहनी जाको राखे सैया मार सके ना कोई, बाल न बांको कर सके जो जग बैरी होई। महाराज भगवान की लीला। अब भोलियो जातो जातो आगू क्यो छेला रामा सामा। के क्यों के मैं वचन रो पक्को घणो हूँ, मैं मोड़न पातो कदी नी आऊं अठे। अब जैसे ही वो रवाना हो गयो जंगल रे माने, घोर जंगल रे माने जावे, पण जिने भगवान साक्षी महाराज आगे जावे, कोई 8-10 संत महात्मा बैठा एक चबूतरा माथे, एकदम आनंद में। और संत तो मस्त में होते, वाह वाह रे मौज फकीरा की। जो आनंद नहीं मिलता अमीरी में, वो मिलता हमको फकीरी में। आनंद मिलता महाराज, बड़ी खुशी मिलती है महाराज, आनंद मिलता, खुशियां मिलती हैं। हमको पता है सारा संसार धोखा दे सकता है, वो परवरदिगार कभी धोखा नहीं देता, कभी नहीं। उसको एक बार, हमारी तो लाइफ बर्बाद होगी I like you में, I like you, I miss you में, बस बर्बाद हो गए हम लोग, कुछ नहीं मिलता, सारे धोखेबाज। वो कभी धोखा नहीं देता, ये तो पक्का हो गया। प्रीत उससे लगाओ जो कभी हमारे नेगेटिविटी नी लाए, प्रीत करे वो भगवान। अब वो गया भोला जान महाराज ने कीधो, महाराज जी प्रणाम। महाराज जी के आनंद करो। वो भोलियो के अबार तो चक्कर आवे रियो है। क्यों मैं काले हूँ रोटी खाई कोनी हूँ, अबार चक्कर में पड़ियोड़ो हूँ। जणे के महाराज जी कुछ खाने को मिलेगा, कुछ खाने को मिलेगा? के बेटा मायने भंडारो चालू है, जो खाना है खा ले। अब जैसे ही अंदर गया महाराज, मायने तो नाना प्रकार रा पकवान और साधु संत बनाने वाला और संतों रा हाथ रो प्रसाद, पछे बात छोड़ो महाराज, आनंद कुछ और ही होता है। और संतों के पास में क्या होता है? अंबर ओढ़ना, भूमि पथना, बीच मसाणा सोई। अरे भूत पलीत रा शंका नी माने, नहीं हंसे नी रोई। अरे फकीरी निर्भय पड़ा निर्मोई, लोक लाज कुल कारण खोई। कई लोग मुझे कहते हैं कि शमशान में डर लगता है, और मैं आपको एक सत्य घटना बताता हूँ कि मैं जहाँ पे सोता हूँ ना, इतनी दूर पे शमशान है, यहाँ चिताएं जलती है, यहाँ पे मैं खाना खाता हूँ। एकदम पास में। कोई लोग जल जाते ना, तो सामने बैठा रहता हूँ, सामने मुर्दा जल रहा है, मैं इधर खाना खा रहा हूँ बैठा बैठा, आनंद ले रहा हूँ। क्या डरे, बेचारा मर गया, वो तो राख हो गया, उससे क्या डरने का? वो तो कोई शमशान में मने तो आज दिन तो कोई हेलो नी पाड़ियो कि महाराज की करो, उन हो गयो राखोड़ो बापड़ा रो, वो कई हेलो पाड़ी। लोग के शमशान में डर लगता है, मैं तो मसाणा में ही रहूं। कोई नहीं, भरम का भूत होता है महाराज। तो समय का संजोग हुआ, भगवान की लीला देखिए। अब वो भोळो आदमी गयो मायने थाळी लेन, ज्यूं बैठो न 50 आदमी आया, बोलो सा काई चीजे, खीचड़ी चीजे, लाडू चीजे, पेंडा चीजे, बर्फी चीजे, लस्सी चीजे, काई चीजे। वो भगवान ने अरदास करी, हे परमात्मा, ओ एड्रेस अगर 15-20 साल पहला मिल गो रेतो, तो फालतू रा दुख तो नी देख, पेट तो मोटो होतो। विने तो पेट री पड़ी महाराज, वो पेट नैनो नी होणो। अब भगवान के बराबर प्रसाद लियो, धापेन प्रसाद जीम्यो, क्योंकि भूख कदी मिटी कोनी विनी। और जैसे ही प्रसाद लियो, उसने बोला, भोजन तो हो गया, अब चलते हैं भजन में। कथा चल रही थी पास में महाराज जी की, और जैसे ही गया, कथा में आनंद लिया, कदी नाच्यो, कदी बोल्यो, कदी जय बोली, कदी। और जैसे ही कथा पूरी हुई, जाइन महाराज जी ने कियो, महाराज जी प्रणाम। के आओ बेटा आओ। के मने आपरो चेलो बणनो। महाराज कियो, इन भोळिया ने चेलो नी बणे तो पीछो ही नी छोड़े। जणे कियो रे बेटा, माथे हाथ धरन कियो, तू मारो चेलो न मैं थारा गुरुजी। कियो रे हाँ, हाँ, यूं नी, मने मार्ग पूरो बताओ, मैं चेलो पक्को? के हाँ पक्को, के हाँ पक्को। तीन बार कहवाई दियो साहब, पक्को, पक्को, पक्को। जणे कियो गुरुजी, अब चेलो तो बणाई दियो, तो अबे चेला ने काम भळाओ। कियो रे बेटा, थने हाथ जोड़ी है, इन आश्रम रो सिस्टम है, किने ही काम नी भळावीजे, मर्जी रे तो करो, नी तो खाओ पियो और मौज करो। नहीं गुरुजी, फ्री में नी खाऊं, मैं काम तो करूंगा। कि काई करी? कि मैं गायां चराई सकूं। जण गायां वाळा ने कह दियो, दो चार गौशाला री गायां दिरा दे, इनी इच्छा पूरी करो भाई। वो गायां चरावे, मौज करे, आनंद लेवे। एक दिन 11 बजगा, 12 बजगा, 1 बजगा, 2 बजगा, अने गुरुजी ने प्रणाम करिया, गुरुदेव, आज इन चेला हूँ एड़ी काई भूल होगी? कि काई रियो बेटा? कि 2 बजिया माथे, अने आज प्रसाद रे वास्ते कोई हेलो ही नी करियो। के रे भोळा, मैं तो भूल ही गयो, थने केवणा भूल गयो काई कि आज ग्यारस है। कि ग्यारस मतलब? कि ग्यारस रे दिन कोई जीमे ज कोनी, एकासणो राखे। को एकासणो होवे काई? के काले खाई काले बारस रा, अने के वो बांग मेली जोर हूँ। के रोवे क्यों? कि मारी जिंदगी में का बारस कदी आई नी सके। के क्यों? कि मैं तो रात रे ही मर जाऊं। भूखो मारूं नी रे, भूखा से भजन नहीं होत गोपाला, ये तेरी कंठी और ये तेरी माला। मैं भूखे से भजन नहीं होता। जणे भोळिया ने कियो, अठे मती मरजे भाई, एक काम कर, रसोई में जा, थारे चाहिए जको होदो ले जा, जंगल में बणाई जीम लीजे, भूखा मत मरजे। अब उसने लिया प्रसाद और जैसे ही जाने लगा, गुरुदेव लारे हेलो पाड़ियो कि बेटा एकलो मत ना जीमजे, तो के मारे सीताराम राम जी ने हेलो पाड़ दीजे। के रे ठीक है, हेलो पाड़ने में काई जाए। अब उसने बनाया प्रेम से। देखो, एक ध्यान करना, मैं प्रमाण समझाता हूं आपको। तीन पैकेज पैक करवाना, जिसमें सेम चीजें होनी चाहिए, सेम तेल होना चाहिए, सेम आटा होना चाहिए, सेम दालें होनी चाहिए। एक को ले जाना होटल पे, वहां के बना के खाना, एक को देना घर पे, होटल पे बनाओगे उसका बनेगा खाना, घर पे दोगे उसका बनेगा भोजन, और मंदिर पे ले जाके दोगे उसका बनेगा प्रसाद। तीनों रे हवाद बदल जावे महाराज, स्वाद बदल जाएगा तीनों का। सेम चीजें, कोई चेंजिंग नहीं है, कोई प्रोडक्ट आपने चेंज नहीं किया, परंतु तीनों की जगह बदल गई, जगह बदलते ही चेंज हो गया। और इससे भी बड़ा प्रमाण दूंगा मैं आपको। तो भगवान की कृपा होती है। अब वो जाता है और प्रसाद बनाता है और प्रेम बनायोड़ो आपने थाई जगह। कई कई माता बहनों की आदत बड़ी गंदी होती है। 10 बार मेहमान ने पूछे, काई जीमो, काई जीमो? ये मारी बाई हुई जा, नी जीमणो मारे। अने कोई माता बहन ऐसी होती कि नहीं साहब, प्रसाद बन चुका है और आपने दो निवाला ही लेवणा पड़ी, पण लेवणा पड़ी। वो तो है प्रेम। अने पांच बार पूछे, जा छोरा पूछ रे, जीमे काई, जीमे काई? मेहमान के धाप्योड़ा। हाँ, घणी भूख लागी है, पण मैं तो जीमगा। मेहमान अतिथि देवो भव, मेहमान को कभी बोझ मत समझो यार। पता नहीं किस रूप में मेरे प्रभु आ जाए, किस रूप में मेरे कृष्ण आ जाए, कौन जाणे, किन विध राखे मारो राम। अब भगवान की लीला हुई, जैसे वो प्रसाद बनाए नी, उन्हें गुरुजी रो शब्द याद आयो। देख, चेलो पक्को तो ना, के राम जी कोई, राम जी ओळखूं तो हूँ कोनी, पण हेलो पाड़ो ने क्यो कोई रहता रही अठे बाप। आई तो जी। जण क्यो, हे आओ मारा राम जी, प्रसाद पाई लो। कहता देर हुई, भगवान तो प्रकट हो गए। पण एक लफड़ो हो गयो महाराज, सीता मैया साथ में। अन के वो बोल्यो, के कांई दोनों जीमो? भगवान के हाँ, हम तो दोनों जीमते। के नहीं सा, अपणे गुरु महाराज एक रो कियोड़ो है। दोनों में एक एडजस्ट हो जाओ, दो रो ठेको मारे नी लियोड़ो। एक रो कियो, दो आ जाओ, लारे बचे कांई? अब तो आप मरता बाप की नहीं याद आवे। वो तो ठीक है, उणरो वचन राखूं मैं। अब सीता मैया के मैं भूखी जाने वाली नहीं। के भूखी नहीं, अठे आई क्यों? कौन बुलाई भाई? तो अब वे तो मानते नहीं है, पर कलेश में वो कांई करियो, 50-50 कर दियो, आधो खुद रे राख दियो, आधो दोनों ने पकड़ा दियो कि थारे एक जीमो दोनों जीमो, मन ठा कोनी, आधा रा अधिकारी हो। मैं बेईमान नहीं बन सकूं, आधा थारो है, वो थारी रही। अब सीता मैया जीम जीमन गया। अगली ग्यारस हुई, गुरुजी ने क्यो, गुरुजी, थां झूठ बोलो। के कांई? के दो आया ने तो एक रो काउंट बतायो, लफड़ो हो गयो पहले ही। हाँ, कम पड़ गयो। के बेटा ज्यादा ले जा। जण के कोई ललडिया बकरी वालो तंग करियो रे इने। गुरुजी री ही विचारधारा। अब जैसे ले जाके बनाया और बोला, आओ सीताराम प्रसाद पाई लो। और जैसे ही सीताराम तो प्रकट हुए, पण भळे लफड़ो, हनुमान दादा साथ में, लक्ष्मण भैया साथ में, भरत भैया साथ में, पूरा फैमिली सिस्टम। अने के वो पटका झटको करियो कि थाने शर्म नी आवे? हनुमान दादा के काय की शर्म? के निवतो देवे घर फूटिया रो ने आवे बेटा हिगरी। शर्म करो थोड़ी सी, मेरे पे दया करो। हीदो बणे बेटा खावणी स्टार्ट कर दो। भगवान बोला कि नहीं, हम तो खा के जाएंगे। वो सिस्टम करियो, आधो पकड़ाई दियो। सबने प्रसाद लिया। अगली ग्यारस दिन क्यो के गुरुदेव बठे तो टोळो रो टोळो आवे। अन थारे किता कई सिस्टम मने बताए तो दो। और जैसे ही अगली ग्यारस दिन क्यो के ज्यादा ले जाऊं, पूरो कट्टो भरन ले गयो मसालो। और जैसे ही ले गया, देखना ध्यान से सुनना इस बात को। जैसे ही लेके गया, भाटा माथे मेल दियो सामान और डायरेक्ट हेलो पाड़ दियो, आओ सीताराम प्रसाद पाई लो। भगवान तो हेवा रियोड़ा ही प्रकट हो गया। और जैसे ही प्रकट हुआ, एकलो ही हंसण लागो। भगवान के हनुमान, ओ कदी बेटा भोळियो हंसियो नहीं, आज बड़ा खुश लग रहा है। जो हनुमान जी बोले, ओए भोले, कि क्या है? आज तो बड़ा हैप्पी लग रहा है, बड़ा खुश लग रहा है तू। क्या है? कि पता है, रोज मुझे उल्लू बनाते हो तुम। मैं पागल नहीं हूँ, मैं इतो भोळो नहीं हूँ। रोज मुझे उल्लू बनाते हो, आज मैं थाने उल्लू बना दिया। के कीकर? मैं आज बनायो ज कोनी। आज तुम बनाओगे, हम खाएंगे। रोज बेटा हीदू खावणो स्टार्ट कर दियो। जण भगवान ने जान के बापजी ऊंधो पड़ गो के कांई के हो दिन होनारी ने एक दिन लवारी, कहावत सच हो गई। वो तो कहे थो बनाई ने खवाओ। जण भगवान श्री राम कहते हैं कि भाई इनो कहणो तो ब्रह्मा जी नहीं टाल सके, वो तो भोळो है। इने कांई ठा भगवान और भगत में कोई फर्क तो समझे ही कोनी। अब इने बनाने जिमाणो पड़ी, सबने धंधे लगाई दिया। मतलब हनुमान जी लावे लकड़ियां, कोई पाणी लावे, सीता मैया चूल्हा में फूंक मारे, कठी कांई ने बनाने जिमाणो पड़ियो। इने वास्ते कांई केवे, अरे भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान। भगत बिना तो कुछ भी नहीं है, भगत बिना तो कुछ भी नहीं है। भगत है उनकी जान, भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान। देखो महाराज, टाबर बिना पूरो परिवार सूनो, भगत बिना ओ संसार सूनो। भगत बिना भगवान अधूरा, टाबर बिना माँ बाप अधूरा। भगवान कांई के भाई थारे टाबर नी है तो थाने केड़ो अटपटो लागे, तो मारी है भगत है जो मारा टाबर ही है। इने वास्ते के भगति सूं भगवान सदा संग, छोड़ कठे नी जावे, और जे कोई कष्ट मारा भगतों ने देवे, वणरा खोज ही परा जावे। जो मेरे भक्तों को सताता है उसका विनाश पक्का है, इसमें कोई शंका नहीं है। भगवान के मने थप्पड़ मार दीजो, पण मारा भगत ने कोई मत कीजो। एक माँ होती है ना साहब, आपरो टाबर गलती कर दे ना, दो चार थप्पड़ जड़ दे, विने दुख नी रेवे। अने वे ज थप्पड़ कोई पाड़ोसण जड़ दिया रे तो के मने कुत्तो खाई गयो। के कुत्तो कीकर खादो? के हाथी माथे बैठो जको। अरे भोला आदमी, हाथी माथे बैठो, कुत्तो काट दियो थने। के सच में सर, मजाक नहीं कर रहा हूँ। के क्या हुआ? के ज्यूं हाथी जावतो कुत्तो आड़े पाड़े भूसतो एक, बहुत बार भूस्यो, हाथी रो भी दिमाग खराब, सूंड में ले जान फेंक्यो ऊंचो, जो कुत्तो पड़ियो, पड़तो पड़तो मने काटन पड़गो नीचो, मारे डाचो भर दियो। मार सके बेटो, कितो प्लानिंग आयो रही हो। बच्चे होते हैं ना, बच्चे बड़े नटखट होते हैं महाराज, बहुत नटखट होते हैं। बोलिए सतगुरुदेव की। एक टाबर ने कियो रे, आज थारे पाटियों कीकर बांधियोड़ी है? यूं हाथों रे नी, यूं पॉलिश कीकर करियोड़ी? के मार से आरती जोरदार घणी उतारी। के कांई रियो? के मैं तो खाली इतो ही पूछ्यो कि कोरोना में जीवगा कांई थे? मैं तो खाली इतो ही पूछ्यो, मैं तो मारणो स्टार्ट करियो। के हाल जीवो थे कोरोना में? बोलो, कांई करनो रियो टाबरों रो? टाबरों रे नेड़ा कोई नहीं।